अस्सलाम वालेकुम तु वुचान डेली कश्मीरियत बहुत अरशद डार अस आज डॉक्टर समील कंट साहब यम फिजियोथेरेपिस्ट सती जनरल सेक्रेटरी इंडियन एसोसिएशन ऑफ फिजियोथेरेपिस्ट जम्मू कश्मीर यमन सत करो कत डॉक्टर साहब तुहद सठा खुशामदीद सनिस प्रोग्रामस मज शुक्रिया अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम डॉक्टर साहब कशीर अगर कत करो तह निश पेशेंट्स यम तुहदिस यथ प्रोफेशनस सत वाबस्त मुंसलिक आसान अक्सर बेशतर तिम पेशेंट लबन मेजॉरिटी मज यम कमर ददिक शिकार आसन यम गर्दन ददिक शिकार आसन कोष्ठ ददिक शिकार आसन पोस्चर प्रॉब्लम्स यम कशीर मज वस कॉमन इशू तथ रिलेटेड पेशेंट्स तह निश यमो सारे चीज़ों मज कम तिम ज्यादा पेशेंट यम तुम डेली बेसिस पे वुचान तो युस तुम बासान अलार्मिंग सिचुएशन सान मज अगर न वन तिमन चीज़न रुकावनस मज पन तवज्जो दिमो अर्ज साहब तुहद वारिया शुक्रिया कि तुह करू योत युनुक तकलीफ तो यह इम्पोर्टेंट मौजू ये पे कत करो पोस्चर या सर्वाइकल स्पॉन्डिलोसिस या कशर पे अगर वो गर्दन हुंद दौद या कमरुक दौद या कोठन हुंद दौद यम त्रेशवे चीज़ या यीत्या तम एलिमेंट्स यम इंटर रिलेटेड पान वन तो गोडनुक चीज़ अगर डिस्कस करो पोस्चर क्या यह बॉडी हज अलाइनमेंट ट्युथ पोजिशन यह अटेन करान कुन अकिस पर्टिकुलर एक्टिविटी खतर फॉर एग्जांपल अगर वनकस बिहित यह बेहमो कित पे यह सोद बिहुन कि यह होल बिहुन या अगर बे कम करान चाहे बह लेखान चाहे बह परान मान गर्दन हज पोजिशन क्या मान फेकन हज पोजिशन क्या सो सेम अप्लाइज टू एनी अदर प्रोफेशनल चाहे कह इंजीनियर चाहे कह स्टूडेंट चाहे कह IT प्रोफेशनल यीत्या यम एलिमेंट्स या यमन इन अदर वर्ड्स हेको वनित प्रोफेशनल हजार्ड्स या प्रोफेशनल रिलेटेड इशूज तो यथ पे आम इंसानस या अकिस नॉर्मल इंसानस ध्यान गसान कहें देन ऑल ऑफ अ सडन तुम अकिस तिथिस पॉइंटस पे वातान ये इंसान करान कंप्लेंट मे गर्दन थकान मे कमर थकान या मे कोठन दौद या बह अकिस पोजिशन मज ज्यादा कालस बिहित कहें दिस इज ऑल रिलेटेड टू पोस्चर आज यूता एडवांसमेंट्स गई साइंसस मज यीसा सहूलियात आई like we have started using mobile phones, we have started using laptops, computers sane kaam easy banavne khatir, but as the saying goes yetsa advancement ay yetsa technology ay tite karis pan aadat kharab absolutely. So the technology always comes with a price. The ya technology is price karan pay with respect to our health. We are spoiling our health, we are spoiling overall चाहे मेंटल हेल्थ या फिजिकल हेल्थ गोडनथी अगर डिस्कस करो लेट्स टॉक समथिंग अबाउट द स्टूडेंट्स परान या पर्न आजकल लेटेस्ट ट्रेंड दे स्टडी फ्रॉम द कंप्यूटर्स या मोबाइल फोन कर यूज पर्न खतर अत मज क्या वुचान कि यम युथ पोस्चर करान अटेन यथ मज युस न सही कह या हेको वन इम्प्रॉपर पोस्चर तिम रोजान फॉरवर्ड बैंडिंग पोजिशन मज किताब बोन कुन थवान गर्दन नमित या मोबाइल फोन या टैब अथस कथ शोल्डर्स या आर्म्स रोजान अनसपोर्टेड अमुक डायरेक्ट इम्पैक्ट पे गर्दन पे विद द रिजल्ट बे वन बह अत सती गोडनथ ब्या चीज़ कि यम सान फिजिकल एक्टिविटीज बचन मज कम गई नाउ डेज वुचान रेयरली कह शुर आंगनस मज गिंदान या क्रिकेट या बॉल या दवान या मतलब इत पे सोन लॉकचार गिंदनस मज अहम एक्टिविटी दौरन युस न आजकल शुरन मज कहें सो दिस इज द प्रॉब्लम तिहज मसल्स रोजान अंडर डेवलप्ड
تِم چھِنہٕ properly toned روزان کِہیٖنۍ نہٕ آزکل کِس آی ایم ناٹ شیور کہِ اگر تُہۍ آز کٲنٛسہِ بَچَس ؤنِو تَن حظ یَتھ دیوارَس کھس یَتھ کُلِس کھس آی ایم پرٛٹی شیور کہِ ہی ول ناٹ بی ایبل ٹُو کلایمب اپ د سٹیئرس اور سوری ناٹ سٹیئرس والز اور ٹریٖز یِتھ پٲٹھۍ مطلب تۄہہِ تہِ آسِوٕ کوٚرمُت یا مےٚ تہِ چھُ کوٚرمُت لۄکچارَس منٛز سو دیٹس د ڈِفرَنس. ڈاکٹر صٲب یُس تۄہہِ وٕنی ووٚنوُ واریاہ پرٛابلِمٕز چھےٚ کوٚٹھ چھُ یا کَمبَر چھُ یُس تۄہہِ وٕنی پوسچَر پرٛابلِمٕز ہٕنٛز کَتھ تہِ کٔروٕ مگر اکثر شِکایت چھِ اکثر چھِ أسۍ یُتھُے تِمن لُکَن سۭتۍ أسۍ کَتھ کَران چھِ یِم تۄہہِ کٔروٕ سٹوٗڈَنٛٹَن ہِنٛز کَتھ یا یِم ٹیٖچِنٛگ پرٛوفیشَنَس سۭتۍ چھِ آسان پرٛوفیسَر چھِ آسان ٹیٖچٲرٕس چھِ آسان لیکچرٲرٕس چھِ آسان تِہنٛدۍ چھِ اکثر شِکایت بہٕ چھُس تھوٚد وۄتھان مےٚ چھُ گیوٗر یِوان مےٚ چھِ گردَنہِ دَگ مےٚ چھُ چَکر ہیوٗ باسان کیٛاہ سُہ چھا سیم یِہوٚے چیٖز یُس تۄہہِ وٕنی کَتھ کٔروٕ زِ تِمن چھُ آسان سُہ پوسچَر بۄن کُنُے لیکھنُک یا پَرنُک یا ٹیب چلاونُک یا لیپٹاپ سِسٹَم جو یُس تِم تہِ چیٖز چھِ کیٛاہ سُہ تہِ چھا تِمن اکھ وجہ تِمن پَزِ تَتھ منٛز تہِ پراپرلی پنٕنہِ پوسچَرُک یا باقٕے چیٖزُک خیال تھاوُن. بِلکُل سر وٕنکیٚنس چھُ اکھ نوٚو اکھ چیٖز گوٚمُت اِنٹرڈیوٗس یَتھ أسۍ وَنان چھِ ٹیک نیک سِنڈروم اور ٹیکسٹ نیک سِنڈروم. دِس اِز رِلیٹِڈ ٹُو موبایل فون یوٗز یا ایٚکسیسِو موبایل فون یوٗز. یوٗتاہ زیادٕ اِنسان چھُ کران مطلب ییٚمہِ وِزِ تۄہہِ آسیو پانہٕ تہِ اوبزٔرو کوٚرمُت اگر اِنسان گٲنٛٹَس یا أڑِس گٲنٛٹَس چھُ کران فون یوٗز پَتہٕ کینٛہہ ٹایم پَتہٕ چھُ باسان تٔمِس نیک یا یَپٲرۍ یُس یہِ گردن دٔچھ پٔتِم یَس اَتھ چھَنہٕ تیٖژاہ موبلٹی روزان کینٛہہ یا اِنسان چھُ فیٖل کران کہِ مےٚ چھِ گردن تھکان زیادٕ یا مطلب کینٛہہ أکِس پُزِشن منٛز چھُس بہٕ روزان یا گیز چھُس نہٕ بہٕ ہٮ۪کان أکِس پٔٹِکیوٗلر چیٖزس خٲطرٕ واریاہس کالس کٔرِتھ کِہینۍ اَمہِ پتہٕ چھِ مےٚ تھکاوٹ باسان یا نرِ چھم کُنہِ ساتہٕ دگ باسان یا کُنہِ ساتہٕ چھِ یہِ دگ باسان نرٮ۪ن منٛز یا واے چھُ یِوان یا یِم چھِ اَمِکۍ کینٛہہ سِمپٹمٕز. سو اَتھ چھُ وجہ یہِ کہِ ییٚمہِ وِزِ اَسہِ فون چھِ کران یوٗز اَسہِ چھُ نیک روزان تھوڑا سا فاروٲڈ فلیکسڈ پوسچرس منٛز یہِ چھِ برونٛٹھ کُن روزان تھوڑا سا بینٛڈ تہٕ یہِ مٲہریٖن چھِ تِم چھِ وَنان کہِ اگر گردن اَسہِ روزِ 60 ڈگریٖز تامَتھ بینٛڈ برونٛٹھ کُنَتھ. نارملی اگر أسۍ وٕچھو ہیڈُک ویٹ اِٹٕس اینی وِیر بِٹویٖن 2.5 to 3 kgs. ییٚمہِ وِزِ وۄنۍ اَسہِ یہِ پوسچر چینج گوٚو گردن روٗز برونٛہہ 60 ڈگریٖز منٛز أسۍ کرو خٲلی 60 ڈگریٖزن ہٕنٛز کَتھ. د لوڈ آن یور نیک اِز ایپروکزِمیٹلی 26 to 28 kgs. گوٚو یہِ چھُ 10 گۄنہٕ بَڑان. Absolutely. صرف 60 ڈگری سۭتۍ. بِلکُل سو اِٹ وِل اِنکریٖز. جسٹ اِمیجِن کہِ اکھ نفر چھُ أمِس تھاوو أسۍ 20 کِلوُن لوڈ گردن پٮ۪ٹھ یہِ تھاووس یِتھٕے پٲٹھی 2 یا 3 گٲنٛٹن ہٕنٛدۍ خٲطرٕ والوس نہٕ پتھر واپس یہِ کِہینۍ نہٕ. جسٹ اِمیجِن کہِ تٔمِس کۄس حالت آسہِ گردنہِ ہٕنٛز. سو سیم چیٖز چھُ اَمہِ وِزِ ایپلاے گژھان ییٚمہِ وِزِ أسۍ موبایل فون چھِ کران تہٕ پتہٕ یُس تُہۍ وَنان چھِو چکر چھُ یِوان یا باقٕے یِم وامِٹِنگ نوسیا وغیرہ چھِ گژھان یِم چھِ اَمِکۍ سِمپٹمٕز. ڈاکٹر صٲب پوسچرس منٛز چھِ واریاہ چیٖز یِوان اَسہِ کوٚر وۄنۍ واریاہن پروفیشن ہٕنٛز کَتھ مگر بیٛاکھ چیٖز چھُ لبنہٕ آمُت سانہِ کٔشیٖرِ منٛز یُتھُے أسۍ ڈرٛایوِنٛگ چھِ کران واریاہ چھِ تِم تہِ لُکھ یِمن عادت چھُ آسان تِم ڈیلِبریٹلی چھِنہٕ سۭتی کران کینٛہہ یِمن عادتن چھُ آسان اکھ عادت کہِ بہٕ چھُس تھاوان ڈرٛایوِنٛگ سیٖٹ واریاہ پتھ واریاہ زیادٕ پتھ بہٕ چھُس مےٚ چھُ پیٚوان زور لڑاوُن گیر دِنہٕ وِزِ تہِ ایٚکسیلریٹر دِنہٕ وِزِ تہِ یا باقٕے چیٖز چھِ وٕچھنہٕ آمٕتۍ کہِ تِمن چھُ پیٚوان پتہٕ گردن یہِ برونٛٹھ اَنٕنۍ مگر سیٖٹ چھِنہٕ تِم برونٛٹھ اَنان کینٛہہ. کۭژاہ خطرناک چھِ یہِ اکھ ایٚگزرسایز یۄس تِمن فیوٗچرس منٛز یہِ پرابلم ہیٚکہِ کٔرِتھ. سر اگر أسۍ یِتھِس نفرٕ سٕنٛز کتھ کرو یُس ڈرایوِنٛگ پوسچرس منٛز چھُ تھاوان بیک ریسٹ زیادٕ پتھ کُن أمِس چھُ اِن د بیک آف مایِنٛڈ چھُ آسان أمِس کہِ مےٚ کٔر اکھ واریاہ کمفٲٹیبٕل پُزِشن ایٹین بِلکُل سر بٹ یہِ پُزِشن چھِ کمفٲٹیبٕل ایز فار ایز یوٗ آر سِٹِنٛگ ایٹ ہوم. ییٚمہِ وِزِ وۄنۍ تُہۍ ڈرایو چھِو کران سو نیچرلی ییٚمہِ وِزِ سیٖٹ پتھ ٲس سو آی ہیو ٹُو ریٖچ ٹُو سٹیرِنٛگ ویٖل گوٚو مےٚ چھُ گردن تہٕ شولڈر پیٚوان برونٛٹھ پکناوُن تمیُک اوور آل اِمپیکٹ چھُ پیٚوان میانہِ گردنہِ پٮ۪ٹھ تہِ تہٕ کمرس پٮ۪ٹھ تہِ. اگر أسۍ یِہوے اِنسان اَمہِ وِزِ وٕچھون سایڈ پُزِشن منٛز یا سایڈ وِو وٕچھو أمۍ سُنٛد أمِس چھُ آسان اکھ سی بنیومُت سو دیٹ کمر چھُ آسان منٛزس ڈٔکھِس سۭتۍ یا بیک ریسٹس سۭتۍ بٔنِم پورشن چھُ آسان تھوڑا سا برونٛٹھ کیازِ کہِ ییٚلہِ نیچرلی سیٖٹ پتھ روٗز أمِس یُتھُے کلچ یا برٛیک چھِ کران مینوور أمِس چھُ اَمہِ خٲطرٕ ریٖچ آوُٹ کرُن. سو یِتھٕے پٲٹھۍ یُتھُے أمِس سٹیرِنٛگ چھِ کران مینِپلیٹ اَمہِ خٲطرٕ چھُ أمِس برونٛٹھ پکُن. سو اوور آل پُزِشن چھِ انسان کا پوسچر ایک سی کے جیسا ہو جاتا ہے یُس نہٕ اکھ صحیح پوسچر چھُ کِہینۍ نہٕ. مے بی کینٛہس ٹایمس خٲطرٕ مے بی فار اے ویٖک اور 10 days اور 15 days یا 1 مہینہ مان کے چلو
अमिस बासि पोजिशन कंफर्टेबल मगर पत्त छे प्रॉब्लम क्रिएट करन इट स्टार्ट शोइंग इट्स इफेक्ट्स बिल्कुल बिल्कुल शोंगनुक प्रॉपर तरीक क्या छु इंसानस आराम करनुक प्रॉपर तरीक क्या छु युस हेल्थ वाइज ते असल छु युस तमन यम तम सिंदन बॉडी पार्टन तुथ असर कर के यमन पगह पत यवान छु पेवान एक्सरसाइज करने सर्जरीज करने या बाकी चीज करने यह अर्श साहब अख वारिया असल सवाल इन फैक्ट आई वाज अबाउट टू टच दिस थिंग नॉर्मली क्या सारे कशरन आदत युथी शामस काम पे वापस बहुत थोकमुत बहुत करान बह रोज 5 मिनटन गोड सोद बिहित सो दिस विल बी माई पोस्चर फॉर द फर्स्ट 5 मिनट्स अम पत गसन 5 मिनट बह वस थोड़ा सा बोन पहन ठीक है अम पत गसन बे 5 या 10 मिनट बह फेर लाइन सो आई विल बी इन अ वेरी ऑकवर्ड पोजिशन विद द इंटेंशन कि बस इत पे रिलैक्स और फिर आइसिंग ऑन द केक विल बी अथ पोस्चरस मज रट बह फोन तो सह कर बह यूज गो मेरी टांग कहाँ पे होती है मेरी नेक कहाँ पे होती है मोन शोल्डर कत तो मोन स्पाइन कत यह तिस पोजिशन बॉडी अटेन करान युस न बिहित आसान तो न शेंगित आसान विद द रिजल्ट पत यह पोस्चर वार वार हैबिटस मज तब्दील गसान और प्रॉब्लम उसके बाद से फिर शुरू हो जाती है रिगार्डिंग तुहद सवाल कि शोंगनस मज कुस पोस्चर करो पोजिशंस जी सही रोजन खत या इंसानस पूरा स्ट्रेट रोजन या तो उसको पूरा लेट के रहना है पत लेटित चाहे तो साइड वेज रूजवा या स्ट्रेट रूजवा तो दैट्स योर चॉइस सो या तो कंप्लीटली आपको लेटना है या फिर कंप्लीटली आपको बैठना है सो हाफ पोजिशन वो आपको अटेन नहीं करनी है बिकॉज दैट्स गोइंग टू गिव प्रॉब्लम्स इन फ्यूचर यथ मज तुम एक्सपर्ट छो क्या तथ मज यह चीज ते प्रोफेशनली पेवान तम चीजों ख्याल थवन कि मे कोता शान थवन मे कित पे पोस्चरस मज पन्ने शानुक हाइट थवन तमुक यह मोचर कोता गस आसन दोर गस आसन नरम क्या वारियन आदत तम पकिन 5 तकी थवान मे नमर निंद्र यवान अगर न बह थवे कहें मे यी रात निंद्र बिल्कुल सर यह तुथ इम्पॉर्टेंट क्वेश्चन युस बह डेली प्रैक्टिस मज बोजान छुस नॉर्मली जब मैं किसी को एडवाइस करता हूँ युस तुहद शान न गि ज्यादा सॉफ्ट आसन न गि ज्यादा हार्ड आसन इट शुड बी मॉडरेट उसके बाद ये मीन्स इंसान लेटता है सिरहाने पे आप सर रखते हो आप कुछ ऐसा करें सो दैट कि आपकी नेक भी सपोर्टेड रहे नॉर्मली क्या करान या वारिया लोग क्या करान अड़हना बुथ या कान तकिस पे गर्दन अनसपोर्टेड या कह पूर कंप्लीटली तकिस पे खोतमुत शोंगने खतर सो यह गैप रोजान यह या अनफिल्ड रोजान या ओवरफिल्ड रोजान जिसकी वजह से आपकी नेक एक साइड में टिल्ट हो जाती है सो द ऑप्टिमम बेस्ट ऑप्टिमम पोजीशन इज जब आप लेटेंगे सिरहाने को थोड़ा सा पकड़ के इसको अंदर की ओर खींचें क्या युस तकियुक तुहद बॉर्डर दैट शुड फिल द गैप जो आपके शोल्डर और नेक के दरमियान रहती है डॉक्टर साहब तुम नश सारी पेशेंट अत मज सेक्टर वाइज मे बासान अख सेक्टर सह यमन दाग बासान तम तुह नश समखान तो तमिक इलाज करना ब्या सेक्टर सह मे तुह सारे लुकन मज गरी लकुट मकुट मेडिकल शॉप थोमुत तिमन बासान मे कर दाग तम अमुक रूट कॉज वुचान क्या मे क्या दलील या कंस महर सत करान कत तम तम मेडिकल शॉप मज दवा फुला कड़ान तो खेवान सह सेक्टर तो चूरम सेक्टर सह पाने गि ठीक यह शायद हम सत गोमुत शायद यम सत गोमुत मगर सह शायद सनान कह पे गसान इन द लॉन्ग रन प्रॉब्लम 5-6 रेत तिथ पे वोनू पे दाग बोन कुन वसान पे डॉक्टर पे कंसल्ट कर पे प्रॉपरली पे दवा खुन तो तथ इलाज कर कूता हार्मफुल यह पाने अम मेडिकल शॉप मज दवा फुला कड़न गर के डब्बे मज तो बे कूता हार्मफुल यह कथी खेन वल गस पाने फर्क वल मे क्या कर सर यम ज क्वेश्चन गोडनिक चीज युस रूटीन या डेली प्रैक्टिस मज वुचान ये विज तह पेशेंट अस नश या कस डॉक्टर सबस नश गसान यह मोन पन थोड़ा सा ऑब्जर्व कोर्मुत गोडथ गई कंस पेशेंटस कह प्रॉब्लम शुरू गोडनथ हफ्तस या 10 दोन वुचान वल अत क्या गस पाने तम पे करान यह तम पे गसान ABCXYZ नश महलस मज मेडिकल शॉप या फार्मासिस्ट गसान तोत
सो छु यमन थोड़ा सा पेन किलर्स दिवान, थोड़ा सा ताकती इंजेक्शन हना ते दिवान या बाकी चीज ते दिवान. असली दो छु तती रोजान. He does experimentation for another 2 or 3 weeks. Maybe kune hadas tamat cha tamis patient's farak te gasan, but then recurrence cha gasan shuru. Chahe 8 doi gasa so 10 doi gasa so ya 2 magar gasan wapas. Yes, definitely. Kyaz ke root cause cha asan iti, pathology cha asan iti, chuna asan treat amut karna kihen. So by the time he reached a specialist, to tamat cha asan imis be hafta 10 do gumti mashwar karnas mans ki one chems doctor sabas nish gaso to ath problem kus kare asal pait elaj. So by the time my humble suggestion, my humble request to all the viewers is कि यमिस थी यूथ का शुरू आज गसान, you should curb the evil at the bud. Problem गई शुरू, immediately गस कंस डॉक्टर साहब निश गसन, तो सुवात तथ सुवच root cause क्या छु. युस ये पाने इस self medication च करान, this is extremely dangerous. Simple क्या चीज इम बवान गॉडनुक चीज एक इंसानस पज अख healthy weight करन maintain, maintenance of a healthy weight. This is very important. कैसे कि obesity गई इंसान का weight बढ़ गया, the problem starts. Overweight छा main अख वजह. Overweight सर बहुत बड़ी problem है. Right from your neck pain to your back pain या cotton his pain. Overweight uk छ अथमस अख वारिया ज़्यादा role. ये मीन्स ते कैसे इंसान overweight गो, पेट उसका बाहर आ गया, muscles कमजोर हो गई, posture खराब हो गया, तो the problem starts. तम पत important चीज अख regular physical activity. हर इस इंसानस चाहे तम sedentary lifestyle छा या active lifestyle छा, इमिश पन्नस पानस खतर केहनत के ओड घंटे या घंटे काढुन. यथ मन सु कांते activity करे. Maybe he'll go for swimming, he'll go for any of the sports, या walk करे simple. At least he should be doing it at least thrice or 4 times a week to be healthy. Overall impact cha amuk ims roz amston blood pressure te control, ims roz खुदा ना खासा अगर कहीं diabetes सु रोज इम्स control मस वजन ते रोज इस control मस प्लस हल्की फुल्की कुछ आप ऐसी exercise करते हो जो आपकी muscles को टोन रखता है. ये मीन्स यम चीज इस follow करो. Plus a healthy diet is very important. ये डाइट इस वारिया या उमूमन छन अंडर एस्टिमेट करान. हम ये भूल जाते हैं कि जो आप खाते हो आप वही बन जाते हो. वन क्या चूज कर माना कि कष्ट बत स्टेपल डाइट, मगर अम सस बाकी न्यूट्रिएंट्स या कहें या क्या सुपर फूड्स आजकल या मतलब इंसान ये फिश या फ्रूट्स विटामिन सी या टमाटो या यम तमत अंडर एस्टिमेट करान, बट दे आर प्रूविंग टू बी सुपर फूड्स. अगर ओवरऑल अमुक मफहूम निमो मतलब निमो अमुक मतलब कि तुम पूरे पन्ने लाइफ में डिसिप्लिन अनु, चाहे सह वथुन बिहुन एग्जैक्टली सर खोन चोन काम कर तरीक या कह ओवरऑल फिजिकल एक्टिविटी तथ में डिसिप्लिन प्लस प्रोफेशनलिज्म. डॉक्टर साहब वन अहम कथ लुक तम कम सो करान इस्तेमाल फिजिकल फिटनेस जिम गसान, जिम ठीक, मगर वन तम सेक्टर जिम हे गि एज बार तथ मज या बाकी चीज तिमन पज सुबह वॉक कर या डॉक्टर साहब एक्सरसाइज वन या डाइट किस पे गई प्रॉपरली डाइट चार्ट फॉलो कर तम क्या रोज तिमन फिजिकल फिटनेस रोज यम प्रॉब्लम्स गसन न कह वजन तो रोज मेंटेन या ऑलरेडी अगर तिम कुछ बेमार हंद शिकार तथ मज तह कमी गसित. डॉक्टर साहब यह मौजू वारिया बोड़ अगर अत पे कत करो तेल हफ्ते कम, मगर इंशाल्लाह अगर जिंदगानी रूज करो जी चीज कर बह इंटरप्ट करो बह तुई बिकॉज दिस इज वेरी इंपॉर्टेंट. यह विद रिलेटेड टू आवर फीमेल फोक्स यम माज बेन गर यमन खतर यस बह पर्टिकुलर टिप दिन कि यमन हैबिट मल्टीटास्किंग हूँ. राइस कुकरस मज थो बत यप तुल वैक्यूम कोर्स या झाड़ू पोछा वगैरह कर लिया, ये आप मत करो. दिस इज नॉट एडवाइजेबल एट ऑल. क्या तुम जहनस मज कि मकलो यम काम पे कहें पे रेस्ट कर, बट बाय द टाइम आप ये 3-4 काम खत्म करते हो काल नए 4-5 काम तैयार फिजिकली तो मेंटली तो एब्सोल्युटली. सो
पन्नस पानस थेव ध्यान कामि ते अंदन वार वार तेली येली इंसान गोड पान ठीक आस बिल्कुल बेशक पन पान छुन या इफ वी टॉक अबाउट द फेस्टिवल्स ईद छ या बे का ओकेजन छ आसान अमि यम यीसा ज्यादा काम करन बाय द एंड ऑफ द डे दे आर डेड दे आर डेड पछ दवा बाकी चीज इंजेक्शन इस करो पन्नी गरिच कात यस इस गरी बुछान एवरीवेयर यस यस हर कुन गरस मस बेशक सो मेन एडवाइस छ कि काम छ करने वार वार करियो पन पान म करियो एक्सर्ट कहीं डॉक्टर साहब अगर जिंदगी रूज मे वो गोड यह मौजू तूता बोड़ अगर अत पे रेत हफ्ते थो करान तेल सह कम इंशाल्लाह अगर जिंदगी रूज तो करो बे मुलाकात मजीद कह कन्फ्यूजन लुकन या तम चीज़ पे लुक यहां गो डिस्कशंस करें ताकि लुक गन अवेयर तिमन पे करो कत फिलहाल तो सठा सठा शुक्रिया तुम दितु पन कमती वक्त पता काफ़ी मसरूफ आसान पेशेंट प्यारा मगर तुम समखेव वक्त पन दितु फिलहाल तुहद सठा सठा शुक्रिया डॉक्टर समीउल्ला कंट साहब इंशाल्लाह तुम सपदो बे हाजिर खिदमत तो तान दियो इजाज़त अस्सलाम वालेकुम।